सर, हमर छत्तीसगढ़ी फिल्म मन जो रिलीज होथे, टाकीज के भी प्रिंट कई झन यूट्यूब में अपन चैनल में डाल देथे। तो मैं आप ओमन से सबसे निवेदन करना चाहूँ कि भाई, ऐसे झन करव। तो बहुत पैसा लगा करके फिल्म बनथे, मेहनत करके लोग पिक्चर बनाथे, और टाकीज प्रिंट में वो पिक्चर ला हमन अगर यूट्यूब में डाल देबो, तो प्रोड्यूसर ला पैसा नहीं मिली, प्रोड्यूसर ला पैसा नहीं मिली तो वो पिक्चर नहीं बनाही। ओकर बाद आपे मन कहिहा कि छत्तीसगढ़ी में पिक्चर नहीं बने, नवा पिक्चर नहीं आए। तो नवा पिक्चर आना है, देखना है, तो आप मन ला सहयोग करे ल पड़ही। जो पिक्चर टाकीज के, टाकीज में जाकर के देखो। अब जैसे जो हमर फिल्म ओटीटी में रिलीज होथे, एकर प्राइवेसी सिक्योरिटी बहुत टाइट है। ये किताब के हिसाब से तुमन ला शक्ति प्राप्त करना है। एक चेतावनी ला जरूर सुन लो। मोला भी यकीन नहीं होत रहिसे, लेकिन अब मोला लगथे कि कुछ तो है। आह्वान करे के बाद अच्छा शक्ति के संग संग बुरा शक्ति घलोक आथे। का देखबे यार, कतका देखबे शर्मा सिंह बघेल। अब मोर नाव हे शर्मा सिंह बघेल, मैं परसदा गाँव के निवासी अउ गाँव के सरपंच के लौंडा मोर दोस्त हे। अउ सब्बो झन जो है ना, सीजी नरेश ला सब्सक्राइब करे, तहू मन सब्सक्राइब करे हो, बेल आइकन के घंटी ले ठन्न से घलो बजाओ, ताकि नरेश भाई वीडियो डालही त सब झन ला मिलही। सबसे पहले तो सीजी नरेश देखइया मन ला, सब झन ला मोर जय जोहार। अउ ये जो हमर फिल्म रिलीज होथे, एकर नाम है शक्ति। ये जो है एक सस्पेंस थ्रिलर फिल्म है। अउ जैसे कि हमर छत्तीसगढ़ी सिनेमा में अक्सर ये डिमांड आय, ऑडियंस मन डिमांड करे कि कुछ अलग कंटेंट, अलग जॉनर के पिक्चर काबर नहीं बने हमर छत्तीसगढ़ में। तो हमन सोचेन कि कुछ अलग थ्रिल वाला कोई फिल्म ला बनाथन। तो ये बेसिकली सात दोस्त मन के कहानी है, जो मन पढ़ाई करत हैं, कॉम्पिटिटिव एग्जाम की तैयारी करत हैं, अउ ओमन ला अपन जिंदगी में कुछ बनना है, कुछ हासिल करना है। अउ जैसे कि होथे कि लड़कपन में जब सब झन होथे तो सब सोचथे शॉर्टकट मिल जाए, कोई शॉर्टकट तरीका हो जेकर से हमन सक्सेसफुल हो जान। तो ये मन ला पिक्चर में एक किताब मिलथे, वो किताब के नाम रहिथे शक्ति। ओमा कुछ कुछ चीज़ के लिखे रहिथे, जेकर से आप मन कुछ तरीका है एकर प्रयोग करके, जैसे अंधविश्वास में बहुत सारे चीज़ होथे, हाँ, आगे बढ़ सकत हो। तो अंधविश्वास के चक्कर में ये सब झन एमा फंस जाथे। और फंसे के बाद जब एमन के जिंदगी के सच्चाई सामने आथे कि भाई सफलता कोई शॉर्टकट नहीं होय और अंधविश्वास तो अंधविश्वास होथे, वो सब ला पिरो के ये कहानी बनाए गए हे। ये फिल्म में अनिरुद्ध ताम्रकार और रेणु वर्मा जो है हीरो हीरोइन के लीड पेयर में है। एकर संग में विक्रम राज जी है, वो फिल्म के लीड एक्टर है। संग में शशिराज योगेश साहू है, प्रियेश विश्वकर्मा है, अंशु चौबे है, दिया वर्मा और जयंती मनहर है। ये यूथ के कहानी है। एक यूथ में सब लोग बोला चाहिए रहिस कि ऐसे आर्टिस्ट मन चाहिए जो एकदम नवा नवा आर्टिस्ट हो, यंग जनरेशन के आर्टिस्ट हो। अउ यंग आर्टिस्ट मन के संग काम करे में फ़ायदा ये रहिथे कि ओमन कच्चा मिट्टी रहिथे, ओमन ला जैसे हमन चाहन वैसे एक्टिंग करा सकत हन, कोई जॉनर में फंसे नहीं रहे ओमन। तो एमन के संग में काम करे में बड़ा मजा आइस। सब पिक्चर में आप मन देखिहा तो आप मन ला लगही कि एकदम सही में एमन रियल के दोस्त है, बचपन के दोस्त है, वो संग में पढ़त लिखत हैं, ऐसे सब एकदम घुल मिल के। फिल्म में चार गाना है, अउ चार गाना में से दो रोमांटिक सॉन्ग है, चार नहीं, पांच गाना है, जेमा दो रोमांटिक सॉन्ग है और तीन गाना जो है वो एकदम अलग हट के सॉन्ग है, जेमा एक बाबा जी की जय हो करके गाना है जो आजकल के यूथ मन ला बहुत अट्रैक्ट करही, और संगे संग में एक शक्ति के जो टाइटल सॉन्ग है, बहुत जोरदार गाना है, और एक कुछ तो है करके एक सस्पेंसफुल सॉन्ग है। तो म्यूजिक में भी थोड़ा बहुत एक्सपेरिमेंट हमन करे हैं। म्यूजिक मनोहर यादव के है, सिंगर में हमर अनुराग शर्मा जी है, स्तुति जायसवाल जी है, मनोहर यादव जी है। तो ये फिल्म के म्यूजिक पार्ट भी बहुत अच्छा है। ये फिल्म जो है एन माही फिल्म्स के यूट्यूब चैनल में, ये फिल्म के जो गाना मन है वो एन माही फिल्म्स के यूट्यूब चैनल मन में आवत है, धीरे धीरे करके रिलीज होवत है। दरअसल ये पैटर्न हमन चेंज करत हन। पहली का हुआ कि गाना मन रिलीज होए, ओकर बाद फिल्म रिलीज होए, ट्रेलर रिलीज होए, लेकिन अभी चूंकि फिल्म ओटीटी में रिलीज होथे, तो ओटीटी में पहली फिल्म है छत्तीसगढ़ के, शायद मोर ख्याल से, अगर पहली भी होए तो मोला ओतका जानकारी नहीं है, जो प्रीमियर होथे, मतलब कि थिएटर में भी नहीं लगे है, यूट्यूब में भी नहीं आथे, डायरेक्ट ओटीटी रिलीज होवत है। तो एन माही फिल्म्स के ओटीटी ऐप में रिलीज होथे, तो एक एक करके अभी एकर एक गाना आ गे है तोर बिना करके, अभी एक गाना अउ आही, धीरे धीरे करके सब पांचों गाना मन पिक्चर के रिलीज होही। मतलब पूरा सॉन्ग यूट्यूब पर डल चुका है? हाँ, पूरा सॉन्ग डल जाही और पूरा वीडियो सॉन्ग डलही। तो दर्शक मन के एहू शिकायत रहिथे कि आधा फोटो, आधा वीडियो में से हमन डाल देथन, तो हमन ये फिल्म में पूरा का पूरा गाना मन ला वीडियो में रिलीज करत हन। जी। सर, ये फिल्म ला थिएटर में न लगा के ओटीटी में लेके आए के मकसद का है? दर्शक मन ला कतका कुछ दिक्कत होही या फिर कतका फायदा होही? दिक्कत तो मोर ख्याल से नहीं होना चाहिए। दरअसल का है कि जब लॉकडाउन लगे रहिस तो हमन थिएटर, सिनेमा हॉल सब बंद हो गए हैं। और अक्सर ये होथे कि हर फिल्म, जैसे हमारा छत्तीसगढ़ में लगभग 30 सेंटर के आसपास जगह है जहाँ पर छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होथे, और हर फिल्म पूरा का पूरा सेंटर में रिलीज नहीं हो सके। हर फिल्म, जैसे कि नवा कलाकार मन के फिल्म है, ओमन ला स्क्रीन ओतका ज़्यादा नहीं मिले, तो ओला कहाँ रिलीज किया जाए, कहाँ एक्सपोज किया जाए। दूसरा, जो टिपिकल मसाला कंटेंट है, ओखर से अलग हट करके एक्सपेरिमेंटल फिल्म बनाना है जिसे, तो एक्सपेरिमेंटल फिल्म ला भी थिएटर में, मतलब, हर जगह ओतका एक्सपोजर नहीं मिले कि भाई, कमर्शियल नहीं है, तो मसाला नहीं है, तो ये नहीं है, वो नहीं है, तो ओकर बर एक प्लेटफॉर्म हमन ला चाहिए रहिस हे। तो मोहित साहू जी जो हमर प्रोड्यूसर है, वो ह एन माही फिल्म्स के ओटीटी ऐप लाइस हे। तो बहुत सिंपल सा फंडा है, कुछ नहीं है, मात्र 149 रुपये के मंथली सब्सक्रिप्शन है। और मंथली सब्सक्रिप्शन में आप मन नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म देख सकत हो। जैसे कि एक अउ शिकायत रहिथे कि छत्तीसगढ़ी फिल्म यूट्यूब में 3 साल, 4 साल तक नहीं आए, कई ठो बड़े बड़े पिक्चर अभी तक नहीं आए हैं, लेकिन ये फिल्म आप मन डायरेक्ट रिलीज देख सकत हो। और मोबाइल में आजकल पूरा दुनिया समा गे है, तो फिल्म भी देखे में मजा आही। सर, एक फिल्म आप मन के आ रहिस हे, हमर फैमिली नंबर वन। ये एक यूट्यूब चैनल में भी डाले रहिस हे। ओकर बाद वो डिलीट हो गे, लेकिन आज भी वो यूट्यूब में मिलथे, लेकिन कोई कोई डाले, तो ओकर बारे में आप मन के का कहना है, प्राइवेसी के बारे में? वो जो फिल्म रहिस हे, वो हमर फैमिली नंबर वन ओम शिव साई फिल्म्स के रहिस हे, ओकर निर्माता जेठू साहू भैया रहिस हे। तो अब वो फिल्म के मैं बताना चाहूँ आप मन ला, जब ओम शिव साई फिल्म के चैनल रहिस हे, वो हैक हो गे और डिलीट हो गे। ये 2018-19 के बात है। वो फिल्म, मतलब, एक हफ्ता में 1 मिलियन व्यू क्रॉस कर दे रहिस हे, 15 दिन में 2 मिलियन व्यू क्रॉस कर दे रहिस हे और लगभग 2.7 मिलियन व्यू रहिस हे ओकर 20-22 दिन में, तो बहुत अच्छा चलत रहिस हे। अब वो चैनल डिलीट हो गे, तो अब अलग-अलग चैनल मन में वो फिल्म अवेलेबल है। अब चूंकि फिल्म रिलीज हो चुके रहिस हे, सब जगह आ गे रहिस हे। अब मैं एक बात अउ बतात हूँ, हमर छत्तीसगढ़ी फिल्म मन यूट्यूब में आथे, ओकर बाद डीवीडी में घलो बिकथे, पेन ड्राइव में घलो बिकथे, चाहे मोबाइल सेंटर में जाओ, आप मन ला हर छत्तीसगढ़ी फिल्म अवेलेबल है। अब पिक्चर हमन बनाए हन जनता मन बर, तो वो फिल्म ला हमन कॉपीराइट फ्री कर दे हन, कोई भी अपन चैनल में वो फिल्म ला डाल के देख सकत है। मतलब, कई निर्माता के कहना है कि हमन जब अतना मेहनत से कंटेंट बनाए हन, तैयार करे हन, तो प्राइवेसी नहीं होना चाहिए। कुछ ऐसे आप मन कभी सोचे हो कि जैसे सॉन्ग की ही बात हो जाए, सॉन्ग के लिए भी कई लोग चुरा के ये करते हैं। हाँ, ये गलत बात है। अगर देखा, जैसे कि मान लो चैनल डिलीट हो गे, जैसे कि जो चैनल डिलीट हो गया, वो ओकर कोई एग्जिस्टेंस है ही नहीं, मोनेटाइजेशन अब एनेबल है ही नहीं, चैनल ही नहीं है। जब वापस वो प्रोडक्शन हाउस के चैनल बनही, तो कॉपीराइट क्लेम करके हमन वो पिक्चर ला हटवा देबो। लेकिन जो मन ऑलरेडी मोनेटाइज चैनल चलावत हैं, जो मन के कॉपीराइट कंटेंट हवय, ओला लेकर के ये जो पायरेसी बोलना है, ये नहीं होना चाहिए। जैसे अक्सर हमर छत्तीसगढ़ी फिल्म मन जो रिलीज होथे, टाकीज के भी प्रिंट कई झन यूट्यूब में अपन चैनल में डाल देथे। तो मैं आप ओमन से सबसे निवेदन करना चाहूँ कि भाई, ऐसे झन करव। तो बहुत पैसा लगा करके फिल्म बनथे, मेहनत करके लोग पिक्चर बनाथे, और टाकीज प्रिंट में वो पिक्चर ला हमन अगर यूट्यूब में डाल देबो, तो प्रोड्यूसर ला पैसा नहीं मिली, प्रोड्यूसर ला पैसा नहीं मिली तो वो पिक्चर नहीं बनाही। ओकर बाद आपे मन कहिहा कि छत्तीसगढ़ी में पिक्चर नहीं बने, नवा पिक्चर नहीं आए। तो नवा पिक्चर आना है, देखना है, तो आप मन ला सहयोग करे ल पड़ही। जो पिक्चर टाकीज के, टाकीज में जा करके देखव। अब जैसे जो हमर फिल्म ओटीटी में रिलीज होथे, एकर प्राइवेसी सिक्योरिटी बहुत टाइट है। एकर ना स्क्रीन रिकॉर्डिंग किए जा सकत है, ना एला डाउनलोड करके कहूँ अपलोड किए जा सकत है। तो अइसने यूट्यूब चैनल के संग में भी होना चाहिए। हालांकि चैनल में डले हुए पिक्चर तो कॉपीराइट क्लेम हो जाथे, लेकिन थिएटर प्रिंट में मैं सबसे अनुरोध करे हूँ, सब दर्शक मन से यही रिक्वेस्ट करूँ कि आप मन प्लीज, चलिए क्लिपिंग डाल सकत हो, लेकिन पूरा पूरा पिक्चर मत डालो। हाँ, काबर कि हमर निर्माता महोदय मन के बहुत नुकसान होथे। अब हमन आपे मन बर तो करत हन, आप मन के मनोरंजन बर छत्तीसगढ़ी फिल्म बनात हन, फायदा वायदा तो देखे नहीं, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म बहुत लिमिटेड बजट में बनथे, लिमिटेड रिलीज होथे, लिमिटेड रिकवरी होथे। तो आप मन के सहयोग चाहिए। अभी मोर तीन चार फिल्म रिलीज होवइया है, जेमा साथी रे है, ओमा मन कुरैशी और मुस्कान साहू के जोड़ी नजर आही। ओकर संग में मोर एक और फिल्म है कृष्णा अनुज, ओमा दिलेश साहू के वो फिल्म है, दिलेश साहू फिल्म में हीरो है, काजल सोनबर नजर आही। ओकर बाद एक फिल्म मैं करत हूँ, एकर नाम है मया के ऐसी तैसी, ओमा मैं खुद हीरो के रोल करत हूँ। ओमा हेमा शुक्ला नजर आही। संगे संग में मोर एक फिल्म अउ है रजनी, ओहू में दिलेश साहू, रेणु वर्मा के जोड़ी नजर आही। एक फिल्म अभी हमन शूट करे बर जाने वाला हन अगले महीना, ओकर नाम है सूर्या। वो फिल्म में करण खान जी और मुस्कान साहू जी की जोड़ी नजर आही। तो अभी चार पांच फिल्म, चार फिल्म मोर रिलीज में है और एक दो फिल्म में प्रोडक्शन चलत है, कुछ कुछ तैयारी चलत है। लगातार आप मन के फिल्म कंटिन्यू देखे, दर्शक मन बर देखे। हाँ, बिल्कुल देखे बर मिली, लगातार मिलबेच करतिस। लॉकडाउन आए रहिस, ओकर पहली मोर लास्ट फिल्म रिलीज होइस रहिस टिकट टू छालीवुड, तो फरवरी 2019 में। सर, आप मन के एक फेवरेट है और दर्शक मन की भी फेवरेट है, हाँ। कैरेक्टर आप मन के शर्मा सिंह बघेल। अच्छा। और हाल ही में एक फिल्म आ रही है मार डारे मया, जिसमें हाँ, देखे हैं। हाँ, हाँ, तो सर, वो कैरेक्टर थोड़ा सा बहुत जीवन। मार डारे मया में जो फिल्म है, वहाँ मनीष भैया मोला बोलिस कि यार, एक सीन है मेरे फिल्म में करना है, सतीश भैया, अनुज भैया के संग में फिल्म के सीन है, ऐसे ऐसे टाकीज में बैठ के शर्मा सिंह बघेल पिक्चर देखत है, तो मैं बोले, "बिल्कुल करहूँ," ऐसे कह के। तो वो सीन बड़ा मज़ेदार बने रहिस, बहुत अच्छा रहिस है। तो वो फिल्म में शर्मा सिंह बघेल दिखे हूँ। हूँ। शर्मा सिंह बघेल कैरेक्टर आप मन ला अभी अउ पिक्चर में दिखही। धर्मेंद्र चौबे जी फिल्म बनात हे दुल्हन पिया की, वो फिल्म में शर्मा सिंह बघेल के कैरेक्टर है अच्छा खासा। अउ कृष्णा अनुज में भी आप मन ला शर्मा सिंह बघेल देखे ला पड़ही। ओखर बाद जो शर्मा सिंह बघेल दिखही, वो आप मन ला साथी रे में भी थोड़ा छोटा सा कैमियो रोल में दिखही। फिर भोकवा के थर्ड पार्ट में दिखही, ओखर बाद थोड़ा इंतजार करे ला पड़ही। जय जोहार।